डेयर स्टूडेंट मां आहियां सजाद हसेन मला क्लास इंटर जी बायोलॉजी चैप्टर टू जे अंदरि डिस्कस कयूं था चैप्टर टू जेको आहे ऐं सीक्वैंस हिसाब सां बाक़ी चैप्टर नंबर सिक्सटीन जेको आहे न्यू बुक जे हिसाब सां असां एक्सप्लेन कयूं था त न्यू बुक जेको बायोलॉजी जो उन हिसाब सां जेका असांजी चैप्टर नंबर टू में टॉपिक आहे उहा आहे डिवीजन्स ऑफ ह्यूमन स्किलिट यानी इंसान जे ढांचे खे घणनि हिसनि में विरिहायो वियो आहे इंसान जे ढांचे खे ॿिनि हिसनि में विरिहायो उन्हनि में जेके ॿ पार्ट्स आहिनि एक्ज़ल स्केलिटन ॿियो आहे अपेंडिक्युलर स्केलिटन एक्ज़ल स्केलिटन चइबो आहे अहिड़े क़िस्म जे ढांचे या स्केलिटन जो हिसो जेको हिक ॿिए धार न थिए यानी पाण में फिक्स लॻल हुजे ऐं बाद में जेकॾहिं अपेंडिक्युलर स्किलिटन जो मिसाल वठूं था त अहिड़ो जेको आहे जो पार्ट जेको हिक ॿिए सेपरेट बि थी वञे ॿीहर अटैच बि थी वञे त जेके अपेंडिक्युलर स्केलिटन पार्ट्स हूंदा आहिनि उहे थी सघनि था अटैच थी था एक्ज़ेल स्किल्टन वारो पार्ट जेको आहे उहो हिकु ॿिए खां सेपरेट नथो थी सघे भॼी पए त उहा ॿी ॻाल्हि बाक़ी सेपरेट थी कर ॿीहर अटैच नथो थी सघे जीअं कुल्हे वटां थूट ॿाह निकिरी वेंदी ठूठ वटां ॿाह निकिरी वेंदी कढ़ाई याने रिस्ट वटां वाच जेका इहे असांजी हथु निकिरी पवंदो आहे गोॾे या चेल वटां टंग निकिरी वेंदी या मोड़ो पइजी पेर में त अहिड़े क़िस्म जा पार्ट्स आहिनि स्किल्टन जा स्किल्टन पार्ट्स एक्ज़ेल स्किलिटन जेको आहे इन जा पार्ट्स जेके असां एक्सप्लेन कयासीं मथे त ह्युमन स्किल्टन जा पार्ट्स आहिनि पहिरियां एक्सप्लेन करे था वञूं एक्ज़ल स्किलिटन में कहिड़ा कहिड़ा पार्ट्स ईंदा इट इज़ अ पार्ट ऑफ स्किलटन विच कंटेंट्स अनसेपरेट पार्ट्स ख़ासि तौर ते हिन हिसे में अहिड़े क़िस्म जा हॾा हूंदा आहिनि जेके हिक सेपरेट न थींदा इट इनक्लूड्स इन में कहिड़ा कहिड़ा हिसा था स्किल याने खोपड़ी अचे थी वर्टिब्रल कालम यानी कंडो अचे थो, थोरेक कैज थोरेकेक कैज छाखे चइबो आहे जंहिंमें पासिरियूं ऐं पासिरीनि जो विचों जेको मेन हॾो आहे उहो अचे थो हाणे थोरेकेक जे कैज जे अंदरि हीअ ॿ शयूं थी अचनि विचों बोन जंहिंमें पासिरियूं सभु अटैच थियल हूंदियूं आहिनि इट हेज़ एटीबोन्स ख़ासि तौर ते एक्ज़ेल स्क्रिटनि में असी हॾा ईंदा आहिनि ऐं डिवीज़न आहे उहा मुख़्तलिफ़ पार्ट्स में डिवाइड थियलु आहे टोटल असी हॾा तयारु थींदा इट इज़ वेरी प्रोटेक्टिव स्किलिट खास तौर ते तमाम घणो यो हिफ़ाज़त ॾींदड़ हिसो आहे छाजेकाणि त लंग्स उन खां बाद में हर्ट वग़ैरह या मस्कुलर आर्गन्स पासिड़नि में अंदरु महफ़ूज़ हूंदा आहिनि इट इज़ वेरी पावरफुल स्किलिट خاص طور तौर تمام इहो محفوظ घणो महफ़ूज़ ऐं ताक़त वारो हिसो थींदो स्किल में घणा वॾा ईंदा आहिनि तक़रीबनि में ईंदा आहिनि उन बाद में हाइट जेको आहे पाट आहे उहो आहे हिकु उन बाद में वर्टिब्रल रिब्स यानी पासरियूं जेके आहिनि उहे चोवीह ऐं उन खां बाद में स्टर्नम थींदो आहे हिकु जेकॾहिं असां इहे सभु नंबर्स पाण में एड कंदासीं अठावीह हिकु छवीह चोवीह ऐं हिकु टोटल पाण में मिलाए करे एटीबोन्स यानि अहिड़े क़िस्म जा इहे सभु वॾा में कंबाइन थी करे एक्ज़ेल स्केलिटन ठाहिनि था उनखां बाद में चवंदा सेकेंड पार्ट ऑफ ह्यूमन स्केलिटन याने अहिड़ा हॾा जेके असांजे बॉडीअ में लड़कंदड़ हूंदा आहिनि उन्हनि खे सेपरेट करे सघिजे थो इट इज़ सेपरेटेबल पार्ट ऑफ स्केलिटन हीअ ढांचे जा धार थियण वारा हिसा थींदा आहिनि इट हैज़ वन टू सिक्स बोन्स ख़ासि तौर ते हिन में हिक सौ छवीह हेॾा थींदा आहिनि हिकु सौ छवीह हेॾा ऐं जेकॾहिं असां असी हेॾा पाण मिक्स कयूं त ॿ सौ छह हेॾा पूरा थींदा याने इन अदरवड्स यू केन एट दी टू पार्ट्स ऑफ द स्केलिटन सिक्स टेन इज़ इक्वल दिस टू <zum> हंड्रेड सिक्स जेके अडल्ट में अडल्ट ह्यूमन जे अंदरि स्केल्टन में बोन्स हूंदा आहिनि इट हेज़ टू पार्ट्स अपेंडिक्युलर जा वरी ॿ हिसा थींदा आहिनि कुझु मथियां कुझ पार्ट्स कुझु हेठियां पार्ट्स मथियनि पार्ट्स में ॿाहूं अचनि थियूं ऐं हुन खां बाद में हेठियुनि पार्ट्स में जेके आहिनि टंगू अचनि थियूं पेक्टोरियल ग्रीडेड छा खे चइबो आहे तौर ते इन में मथियों हिसो अचे थो हीउ मथियों हिसो आहे मथियों हिसो जंहिंमें ॿाहूं वग़ैरह अचनि थियूं मथियों हिसो ऐं हेठियों हिसो हाणे अचूं था असां मथे हिसे खे पहिरां एक्सप्लेन कयूं त पैक्ट्रोल ग्रुडल छा खे चइबो आहे इन में चोहठि अॾा ईंदा आहिनि ऐं हेठे हिसे में ॿाहठि अॾा ईंदा आहिनि पहिरियों पहिरियों आहे स्केप्युला जेको जंहिं जॻहि ते कुल्हो अटैच थियलु हूंदो आहे बांह असांजी बॉडीअ सां अटैच थियल हूंदी आहे कुल्हे वारी जाइ ते उन जाइ खे स्केप्युला चइबो आहे हिमरस चइबो आहे जेका डोरे जे अंदरु जेको हॾो हूंदो आहे उनखे स्केप्युला हिमिरस चइबो आहे रेडियस ऐं अला ठूठ खां हेठि जेके हथ ताईं जेके ॿ हॾियूं ईंदियूं आहिनि उनखे रेडियस ऐं डालना चइबो आहे कार्पिल्स मेटा कार्पिल्स जेके आहिनि ख़ासि तौर ते आङुरियुनि में शुरूअ में जेके हॾियूं मौजूदु हूंदियूं आहिनि उन्हनि खे चइबो आहे ऐं उनखां बाद में फैलेंजेस जेके आहिनि स्माल बाल लाइक जीअं बैरिंग हूंदो आहे न ईअं बाल लाइक बोन्स हूंदा आहिनि जेके कंहिं बि जॉइंट खे आङुरियुनि वारी जाइ ते रिस्ट वारी जाइ ते उन्हनि खे मोड़ण में मदद ॾींदा आहिनि हाणे अचूं था त पैल्विक जेको आहे गिरडिल छा खे चइबो आहे असांजे बॉडीअ जे, जे स्केलटनि जो हेठियों हिसो जंहिंखे जंहिंमें जे टंगू वग़ैरह अचनि थियूं ॿाहठि अॾा हूंदा आहिनि इन में ईंदो आहे फेमर फेमर जेको आहे स्ट्रोंगेस्ट बोन अथव स्ट्रोंगेस्ट बॉन याने अहिड़ो हॾो जेको तमामु घणो मज़बूत थींदो आहे बॉडीअ में ऐं कचे में कचो जेको हॾ हूंदो आहे उहा नक जी हॾी कची हॾी थींदी आहे ऐं जेको मज़बूत में मज़बूत बोन हूंदो आहे उहो हूंदो आहे फेमर जेको सथर में थींदो आहे तिबिया ऐं फेबुला गोॾे खां हेठि पेर ताईं जेके ॿ हॾियूं ईंदियूं आहिनि उनखे तिबिया ऐं फेबुला चइबो आहे उनखां पोइ पटीला छा के चइबो आहे गोॾे जी ढकिणी ऐं उन खां बाद में तरसल हाणे उन खां बाद में मेटा तर्सल हीअ आहे तर्सल ऐं मेटा तरसलस तरसल, इहे तरसल पेरनि में ऐं पेर में मोड़े वारी जाइ ते सन्हा सना हॾा थींदा आहिनि ऐं फैलेंजेस जेके आहिनि ख़ासि तौर ते पेर जेके आङुरियूं थींदियूं आहिनि उन्हनि सभिनी हीउ सॼो स्ट्रक्चर जेको आहे टंगुनि जो आहे हीउ सॼो स्ट्रक्चर जेको आहे ॿाहुनि जो आहे जेके असांजे एक्ज़ेल स्केलटन सां अटैच थियल हूंदा आहिनि जॾहिं असां अपेंडिक्युलर स्केलिटन ऐं एग्ज़ेल स्केल्टन पाण में कंबाइन कंदासीं त ह्यूमन स्केलटन कंप्लीट ठहंदो दिस इज़ ऑल अबाउट रिलेटेड टू द टॉपिक डिवीज़न्स ऑफ ह्यूमन स्केलिटन एस वेल एस इट्स टू टाइप्स एक्ज़ल स्केलिटन अपेंडिक्युलर स्केलिटन एंड दे बोन डिस्ट्रीब्यूशन वेल